ਨਿਊਜ਼ ਪੀਬੀ04 ਦੇਖ ਰਹੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਦਾ ਸਵਾਗਤ ਸਾਤਕ ਨੇੜੇ ਜਵਾਰ ਨਵੋਦੇਆ ਵਿਦਿਆਲਿਆ ਕੌਣੀ ਵਿਖੇ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਮਹਿੰਦਰ ਕੁਮਾਰ ਗੋਇਲ ਦੀ ਜੋਗ ਅਗਵਾਈ ਦੇ ਹੇਠ ਪ੍ਰੀਖਿਆ ਜਨਵਰੀ 2024 ਦੇ ਚਰਚਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕਰਵਾਇਆ ਗਿਆ ਜਿਸ ਵਿੱਚ ਵੱਖ-ਵੱਖ ਅਧਿਆਪਕਾਂ ਤੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੇ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰ ਸਾਂਝੇ ਕੀਤੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸਬੋਧਨ ਹੁੰਦੇ ਆ ਸਕੂਲ ਦੇ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਨੇ ਕੀ ਕਿਹਾ ਤੁਸੀਂ ਵੀ ਦੇਖੋ ਸਾਤਕ ਤੋਂ ਸੀਨੀਅਰ ਪੱਤਰਕਾਰ ਭਰਨਜੀਤ ਸੋਨੀ ਦੀ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਰਿਪੋਰਟ सी सी ए के तहत कई एक्टिविटीज़ करवाई जा रही हैं जिसमें विद्यार्थियों के अंदर किसी तरह का कोई स्ट्रेस ना हो किसी तरह का किसी तरह का दबाव ना हो इसी बात का ध्यान रखते हुए विद्यार्थियों में हमारे यहाँ पर म्यूजिक के टीचर के माध्यम से एक्टिविटी करवाई जा रही है इसके अलावा आर्ट कॉम्पिटिशन और जो है कई ऐसे राइटिंग कॉम्पिटिशन इस तरह की कई एक्टिविटी जिसके माध्यम से बच्चे अपने बातों को एक्सप्रेस कर सके अपने मन की बात बता सके और उसको ऐसा एन्वायरमेंटल प्रोवाइड कर सके कि आने वाला जो सी एग्ज़ाम है जो कि 15 फरवरी से स्टार्ट होने वाले हैं उससे पहले, पहले पहले बच्चे के अंदर किसी तरह का कोई भी दबाव ना हो ना अभिभावकों की तरफ से हो ना अध्यापक की तरफ से, ना तरफ से हो ना किसी तरह का किसी साथियों की तरफ से हो और कंपटीशन अगर विद्यार्थी ने करना है तो वो अपने आप से करे और अपने आप को ही अच्छी तरह प्रोग्रेस करे अपने ऊपर उच्च स्तर स्तर पर ले जाए जहाँ तक तो वो पहुँच सकता है तो विद्यार्थियों के अंदर ये हम भावना जो है इस कंपटीशन के माध्यम से जो है डेवलप करना चाहते हैं और उसी को ही आगे बढ़ा करके और जो है विद्यार्थियों के अंदर जो है इसका मैसेज देना चाहते हैं धन्यवाद सर देखा आपने कि हमारे माननीय प्राचार्य महोदय जी भी परीक्षा पे चर्चा कार्यक्रम के पूरा तालुकात रखते हैं और समझते हैं कि ये अभिभावकों विद्यार्थियों और अध्यापकों तीनों को परीक्षा पे चर्चा के उत्सव के रूप में मनाने के रूप में कैसे सहायक है धन्यवाद हेलो जैसा कि आप जानते हैं पी एम सी स्कूल जवाहर महोदय दलय कॉनी फ्रीदकोट में परीक्षा पे चर्चा राष्ट्रीय कार्यक्रम चल रहा है जिसमें बच्चों ने बताया कि कैसे ये कार्यक्रम उनको सहायता प्रदान करता है अब हम यहाँ के उपाचार्य मैम श्रीमती रश्मि श्री सिंह श्री से पूछेंगे कि ये कार्यक्रम एज हेड उनको कैसा लगता है परीक्षा पर चर्चा समस्त विद्यार्थियों के लिए अभिभावकों के लिए और शिक्षकों के लिए फायदेमंद है क्योंकि चर्चा हर समस्या का समाधान है और इसके माध्यम से विद्यार्थी तनावमुक्त रहकर अपने भविष्य का और लक्ष्य का निर्धारण करते हैं तो ये अभियान समस्त देशवासियों के लिए और सबके लिए फ़ायदेमंद है और ये निरंतर सतत चलने वाली प्रक्रिया है इस कारण से परीक्षा का तनाव न लेते हुए लक्ष्य निर्धारण करते हुए निरंतर प्रगति करें ये शुभकामनाएं धन्यवाद अभी सर श्री सुभाष चंद्र जी से बात करते हैं कि उनको ये कार्यक्रम कैसे में सुभाष गुड मॉर्निंग परीक्षा पे चर्चा इट्स वेरी इम्पोर्टेंट प्रोग्राम वी कैन से इट्स अ यूनिक इन द वर्ल्ड इट हैज बीन स्टार्टेड बाय आवर वेबल प्राइम मिनिस्टर श्री नरेंद्र भाई मोदी दिस प्रोग्राम विल द स्टूडेंट्स टू परफॉर्म द बेस्ट आउट ऑफ देयर एफर्ट्स इट विल मोटिवेट द स्टूडेंट्स एंड डूरिंग दास्ट फ्यूर्स दैस हाउ बिन परफॉर्मिंग बेटर एंड बेटर वेरी यूजफुलर दैट वी है बेस्ट थैंक यू मच पहले सर हम उम्मीद करते हैं कि आपके मोटिवेशन के बच्चे इतना तरह के लिए पूछा दे सकेंगे और अपने लक्ष्यों को पूरा कर सकेंगे ਏ ਸਾਰੇ ਬੱਚੇ ਜਵਾਹਰ ਨੌਦੇਵ ਜਾਲਿਆ ਕੋਣੀ ਫੀਡ ਕੋਦੇ ਵਿਚਾਪੇ ਚਰਚਾ ਕਰੇ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰ ਪ੍ਰਗਟ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਫਸਤ ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਹਾਂਜੀ ਬੇਟਾ ਪ੍ਰਿਕਸ਼ਨ ਲੱਗੇ ਤੇ ਕਿੰਨੇ ਸਟ्रेस ਵਿੱਚ ਸਟ्रेस ਦਾ ਹੈ ਇਹਨੂੰ ਕਿਵੇਂ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਇਹਨੂੰ ਇਸ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਨਾਲ ਆਪਾਂ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿਚਾਰ ਜਿਹੜੇ ਅਦਰ ਸਟੂਡੈਂਟਸ ਹੈਗੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੇ opinion ਜਾਣ ਸਕਦੇ ਹਾਂ ਇਹਦੇ ਨਾਲ ਕੁਝ ਆਪਣੇ ਮਨ ਦੇ ਜੁਲਦੇ ਵੀ ਆਪਾਂ ਲੱਗਦੇ ਆ ਤੇ ਮੋਦੀ ਜੀ ਆਪ ਨੂੰ ਦੱਸਣਗੇ ਕਿ ਕਿਵੇਂ ਸੀ ਸਟ्रेस ਤੋਂ ਰਿਲੀਫ ਲੈ ਸਕੋ ਥੈਂਕ ਯੂ ਬੇਟਾ ਹਰਮਨ ਜਿੰਦਗੀ ਕੀ ਬੇਟਾ ਜੀ ਵਿੱક્ષાਪੇ ਚਤਲੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਕਿੰਨਾ ਫਾਇਦੇਮੰਦ ਲੱਗਦਾ ਹੈ ਇਹ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸਾਡੇ ਲਈ ਫਾਇਦੇਮੰਦ ਹੈਗਾ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਅਗਰ ਸੈਡੀਨੇਟਰ ਕੁਛ ਵੀ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨੀ ਚਾਹੇਂ ਨਿਹਂਦਰ ਮੋਦੀ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਥੈਂਕ ਯੂ ਬੇਟਾ हाँ जी हम बेटा काजल दसेगी कि परीक्षा पे चर्चा दे एक्टिविटीज करके तो किलीफ महसूस होंगे परीक्षा पे चर्चा के एक्टिविटीज करके सा हल्का हो जाएगा तो स्ट्रैस सा दूर हो जाता थैंक यू एवं तीन देखा कि पी एम श्री नरेंद्र मोदी जी द्वारा चलाया गया परीक्षा पे चर्चा प्रोग्राम बच्चों कि लाहेवंद सिद्ध हो रहा है थैंक यू मेरे वालों सत्या ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਦੇਖਣ ਜਾ ਰਹੇ ਹੋ ਪੀਐਮ શ્રી ਜਵਾਹਰ ਨੋ데요 ਵਿਦਿਆਲਾ ਫੀਟਸਕੋਰ ਦੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਵੱਲੋਂ ਪੇਸ਼ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਸਾਡਾ ਨੁਕੜਨਾ ਹੈ ਸਾਡਾ ਨੁਕੜਨਾ ਹੈ ਸਾਡਾ ਨੁਕੜਨਾ ਹੈ ਜਦਵੀ ਹੋਵੇ ਪ੍ਰੀਖਿਆ ਖੋਲ ਕੇ ਕਰ ਲੋ ਚਰਚਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਜਮਾਨਾ ਆ ਗਿਆ ਹੈ ਹਰ ਹਰ ਇੱਕ ਵਿਦਿਆਰਥੀ ਇਗਜ਼ਾਮ ਦਾ ਟੈਸ ਲਈ ਬੈਠਾ ਹੈ ਤੇ ਮਾਪਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਹੋੜ ਲੱਗੀ ਪਈ ਹੈ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਵਾਧੂ ਵਾਧੇ ਨੰਬਰ ਆਉਣ